हे संगवारी हो, ए हरे नरेंद्र भाई, अउ ए ह ओमन के घर ए। नरेंद्र अउ टकलू यही घर में रथे। अउ पोस्टर ह एदे देखा, हवा में पलट गे हे। एदे नान नान लइका मन निकलत हे, त चला एदे, अब चला घर अंगत चलथन। कोन कोन हे तेला मैं बतात हवं। ए नरेंद्र के पापा एदे अभी सोत हे, चला अंदर चलथन। स्नेच बनात हन। चित्तो? हाँ। अरे टकलू फ्री फायर में भुला हे दे टूरा ह, देखा सेटिंग के जमाना हे, फिर भी फ्री फायर खेलत हे टूरा। अरे टकलू, तोर मैडम तो आहे रे, जा ओती, बुलात हे बाहर में। एकदम इमरजेंसी चलत हे मैच कन कस्टम। अभी नहीं देखत हे तिला। फ्री फायर में भुला हे। भारी प्रो बंदा हे। कोई ला भी फ्री फायर खेलना रही त एखर से आईडी मांग ला अउ कस्टम में हरा के, मतलब देखे टकलू भाई ला। चला संगवारी हो, थोड़ा वेट कर लेथन, शूटिंग चालू होही, फिर आप मन ला फिर अउ बाद में सीन बताहूँ। हाँ। ठीक है, ओतका ले बाय बाय, टाटा। रात में फुल शूटिंग करना है। पूरा गए। मोला एक ठो डर जात हे। का? लाइट के। लाइट कट जाएगी, लेकिन गर्रा तुमका भारी करत हे। रे बाजार। ए संगवारी हो, अभी हमन शूटिंग करने वाला हन वीडियो। हाँ, अउ कैसे शूटिंग करथे, ओला आप मन ला बताबो। चला वीडियो में लाइन में बने रहा। ये देख, घर अंग आए हन। घर अंग आए हन, ये दे। अउ वो ना, माल मन पैसा चोरा के भागिस बई के। ई बई के पैसा चोरइस हे। हाँ। कोन कहबे तो पाछू में साइकिल में आके वो दे, वो दे। चला अभी शूटिंग आप मन ला बतात हन। त अब मन जात हे, अब वो कड़कत हे, पैसा चोरइस हे, कतना ल जानता? 800 रुपया। मैं हा चोरा हूँ, मैं से। त संगवारी हो, अभी ये दे शूटिंग चलत हे। ये शूटिंग हरे खास होली के। त अभी ये दे डंडा वंडा नाचे जात हन अभी घर घर ला। पत्थर ला छीन छीन के महाला उचई के। पत्थर ला छीन छीन के महाला उचई के। महाला के अधर म बिजली धरई के। महाला के अधर म बिजली धरई के। बिजली के अंजोर म रानी राजा बइठे हे। बिजली के अंजोर म रानी राजा बइठे हे। एक छेरी के दू ठा सींग, ओ नाचे टिंग टिंग। एक छेरी के दू ठा सींग, ओ नाचे टिंग टिंग। एक छेरी के दू ठा आँखी, ओ देखे आँखी पाखी। एक छेरी के दू ठा आँखी। अति देथस ओ। चला से जू। हाँ, चला तो। चल। अतकी देबे। संगवारी हो, अभी शूटिंग चालू हो। चालू हो गए हे, मोला ना अल्लर अल्लर लागत हे। टकलू, ए, तुमन नी जानन बवाला सरत सिदार मन सत। मैं हाँ बहुत चंगा हे माँ। ए देख तो। अउ घाम पूरा आँखी छोटे छोटे दिखात हे, काबर कि ये घाम हे। अउ शूटिंग अभी जात हे पूरा मैदान आती जेती मूंगफली बाली पूरा जगे हे। अउ भूख लागे तो खा देबो चोरा चोरी के। अउ लेकिन ये फरेच नहीं तो काला खाबो। ता लाइक सब्सक्राइब कर दो चैनल ला, चैनल पे नया होइहा ता, अउ पुराना होइहा तो पहले करे होइहा, ठीक है। बहुत बहुत धन्यवाद। ता जात हन अब आगे आगे। नरेंद्र भाई अउ सरस सिदार जी, चल। तुमन नी जानन बो। तुमन नी जानन बो। मैं बता देथों। चला, अब मैं बतात हूँ, सुन। मस्त दिखत हे। चल, चल, चालू करा। डौकी मन बागी देखना चाहिए। डौकी मन बागी रह। मतवारी सही दिखा। चल, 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 चालू कर। तुमन बाप बेटा भीतरे जा, ठीक? सुने कबे? हाँ। ठीक है, गो। तो तोला कतका था भड़वा नहीं तो ढंग से गाना घलो गात नहीं है और ढंग से नाचे घलो नहीं आता। एक बोल दा तोला। चला रे भाई के। जावा होती। हे, त संगवारी मन ल राम राम, जय जोहार। त संगवारी हो, आप मन ए वीडियो में देखे होइहा कि नरेंद्र भाई शूटिंग कैसे करथे। त आप मन ल इसने हर शूटिंग ल देखना चाहत हो, कैसे नरेंद्र भाई और टकलू भाई वीडियो बनाथे, त ए चैनल ल सब्सक्राइब कर ले रहा, ताकि आप मन म मैं अच्छा अच्छा वीडियो डालत रहिहा। ठीक है संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए भोकवा।